बोला बोला शंकर भगवान की। स्टाइलिश रिकॉर्डिंग स्टूडियो, मधुपुर चौराहा, पढ़लगंज, गोरखपुर। आई सावन महीना सुहाना, लोग भइल बाबा के दीवाना। आई सावन महीना सुहाना, लोग भइल बाबा के दीवाना। और लेके कंवरिया बन के पवरिया ने हमारे घर जाते बाना। भइली पूजावा बाबा के दीवाना, भइली नेहावा बाबा के दीवाना। भइल जोलिया बाबा के दीवाना। स्टाइलिश रिकॉर्डिंग स्टूडियो, से बोली बाबा बैजूनाथ की। बोलो बमऊ बोले ले, सबसे आगे चले ले। नहीं लाज शर्म करे ले, कांवर ना नीचे धरे ले। और नहीं पिछुआई आगे आगे जाइए, एनर्जी पावरफुल बना। और नहीं पिछुआई आगे आगे जाइए, एनर्जी पावरफुल बना। भइल पूजावा बाबा के दीवाना, भइल जोलिया बाबा के दीवाना। भइल नेहामा बाबा के दीवाना। स्टाइलिश म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो, बोला बोला शंकर भगवान की। भक्ति में मस्त रहे, कब शरम ना करे। हरदम ई पूजा पाठ करे, बाबा की हरदम जाप करे। और बाबा के दुआरी जय के पुजारी सतेंद्र से परिचय बना। और बाबा के दुआरी जय के पुजारी सतेंद्र से परिचय बना। भइल निसावा बाबा के दीवाना, भइल ब्रजेशावा बाबा के दीवाना। भइल अर्पितावा बाबा के दीवाना। आई सावन महीना सुहाना, लोग भइल बाबा के दीवाना। और लेके कंवरिया बन के पगरिया ने हमारे घर जाते बाना। भइल संग मामा बाबा के दीवाना, भइल शिवानिया बाबा के दीवाना। भइल पूजावा बाबा के दीवाना।